हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय यूट्यूब चैनल। मु डॉक्टर सुस्मिता साहू, सीनियर गायनोकोलॉजिस्ट एसएस हॉस्पिटल। आज आपण को यूट्यूब माध्यम रे नवजात शिशुर केयर केंती नेब, जत्न केंती नेब से विषय डिस्कस करी। वीडियो शेष जाके देखंतु, आउ भल लगिले लाइक एंड शेयर करंतु। सब्सक्राइब न करथिले सब्सक्राइब करंतु। जड़े माँ पिला जन्म कला परे ता मनरे बहुत गुड़े प्रश्न आसे कि प्रकार तार जत्न नेब। आउ सबु बेले माँकर मनरे थाए केंती सबुटु बेस्ट मु मो पिला को दिए। एटा सबु माँ गरीब हो कि धनी हो, सबु बेले माँ मनरे आसे कि मु केंती मो पिला को सबुटु बेस्ट केयर देबी। मोठू जहाँ पारु पर्यंत चेष्टा हब मु सबुटु भल केयर केंती देबी। आउ मोर यूट्यूब रे बहुत जन व्यूअर्स पचारिचंती कि मैडम मते टिके आमको टिके गाइड करंतु केंती पिला जन्म हैला परे न्यूबॉर्न केयर केंती निया हब, नवजात शिशुर केयर केंती निया हब से विषय सबुटु प्रथमे मु तांको खाइबा विषय कहबी। सर्वप्रथमे खाइबा पिला फ्रीक्वेंट इंटरवल रे तांको खाइबा जगैबा को हबो। एंड द बेस्ट फूड इज मदर्स मिल्क। स्तन्यपान रु उत्तम खाद्य नवजात शिशु पाए स्तन्यपान ही मुख्य खाद्य। मदर्स मिल्क इज द बेस्ट फूड विच यू कैन प्रोवाइड इन द होल वर्ल्ड। आपन जेते पैसा खर्च करिले मध्य फॉर्मूला मिल्क रे आपन स्तन्यपान माने ब्रेस्ट मिल्क रे जहाँ मिलिबो, मदर्स मिल्क रे जहाँ मिलिबो अन्य कौथरे मिलिबोनी। हेति पय सबु बेले यू पुट अ प्रेशर ऑन, सबु बेले चेष्टा करंतु बेस्ट फूड माने निज क्षीर, माँ निज क्षीर पिला को देबा पई ताको फ्रीक्वेंट इंटरवल रे देबा कथा। 2 किंबा 3 घंटा भितरे मझिरे मझिरे देबा कथा। कारण पिला अल्प अल्प नेब। प्रथम 2-3 दिन कस क्षीर बाहर, कस क्षीर बुंदे 2 बुंदे भी पिला पई यथेष्ट। से जो प्रकार एंटीबॉडी मिले पिला को सिक्रेटरी एंटीबॉडी IgA ये सब जो मिले जहाँकि जीवन सारा पई आपण गोटे इम्यूनिटी दियंती। सेतिपई ब्रेस्ट मिल्क निश्चित भाव में देबे। आउ फ्रीक्वेंट इंटरवल 2 घंटा किंबा 3 घंटा मध्य मझिरे मझिरे देबे। पिला सोई जाइथिले मध्य 2-3 घंटा परे ताको उठेइबे केंती ना कान पाखरे टिके टैपिंग करिवे किंबा ता पाद तळे टिके टैपिंग करिवे किंबा चिन पाखरे एंते हलेइले से उठी गले क्षीर स्तन्यपान करि परिवे। सेकेंड जिनस होची क्षीर खुआई साला परे पिला को आपण बर्पिंग करिवे। बर्पिंग कौन? बर्पिंग माने पिला जेबे स्तन्यपान ब्रेस्ट मिल्क निए सेतेल को ता पाटी रे क्षीर टाणला को पवन मध्य टाणी दिए। पवन टाणले ता पेट फुली जाई थाए। सेतिपाई केते थर राउंड बळको पेशेंट किंबा तांको अटेंडेंट माने कहती मैडम पेट पिलार हजम हेइनी ता पेट फंपेइची। आपण माने बर्पिंग कले पेट नरम रहिबो आउ पिला कंफर्ट फील करियो। बर्पिंग कौन? खुआई साला परे 10-15 मिनिट कांधरे पकई थापड़ेइबे। जदि पेशेंट सिजेरियन हेइची कि करि पारुनी किबा किछि असुविधा अछि, पिलार बापा किंबा पिलार अटेंडेंट जी तांको पाखरे सासू किंबा माँ जी भी थिबे कांधरे पकई थापड़ेइबे किंबा आउंसीबे। सेही अनुसार आपणकर पिला जहाँ पवन टाणी थिबो से पाटी बाटे किंबा तळ पटे बाहरी जीवो। आउ सी कंफर्ट फील करिवा आउ अधिका मध्य क्षीर खाई पारे। कांधरे पकईबे किंबा कोଳରେ पकई थापड़ेइबे पेटेइकिना हेले सी तार कंफर्ट फील करिवा आ पेट नरम हबो। से एटा होची सेकेंड कथा बर्पिंग। नेक्स्ट तृतीय जिनस होची जेबे पिला सोईची ताको डिस्टर्ब करिया कथा न, ताको एई प्रकार एटमॉस्फियर देबा कथा जेंति कि
किए डिस्टर्ब करेनि घरे लोक आसिले माने तांको पिला को बेसी माने धरिबा पाई मना करिया कथा एक तो इन्फेक्शन टा अवॉइड करिवे आउ एबेर सिचुएशन रे निहाती पिला को अन्य रिलेटिव्स की बाहर लोकन को दे डिस्टर्ब किंबा माने इन्फेक्शन देबे नाही आउ पिला को गोटे कंफर्टेबल एटमॉस्फेयर रे सुआइबे आउ पिला नवजात शिशु 17 रु 18 घंटा सोइबा कथा मझिरे मझिरे 2 घंटा 2.5 घंटा भितर उठिबो झाड़ा परिस्रा जीवो आउ सेई टाइम रे आपण ताको फीडिंग कर देबे आउ अननेसेसरली ताको डिस्टर्बेंस करिया कथा नुए तार से अनुसार तार ग्रोथ भी डिपेंड कर नेक्स्ट होची पिला को केंती आपण धरिबे पिला बहुत डेलिकेट तार ता हाड़ ये सब बहुत डेलिकेट से बहुत डेलिकेटली धरिया को हम जब पिला को धरिबे गोटे हाथ ता बेक पछरे रहिवा कथा बेक माने एई पोर्शन रे रहिया कथा आउ गोटे पिचा पाखे रहिया कथा एंती करी धरिबे आउ बेसी ब्रिस्क किंबा बेसी जोर से झटका देबेनी तो पिला को आपण रिलेटिव्स मध्य बहुत जन को मु देखिछि रिलेटिव्स एंती एंती पकाती सेटा बहुत बैड जिंस ताहा अवॉइड करिवे पिला को डेलिकेटली धरिबे आउ डेलिकेटली हैंडल करिवे सी पिला रो जॉइंट्स बहुत डेलिकेट थाए आउ तार नेक पाखरे भी डेलिकेट थाए सेतिबा नेक सपोर्ट सबु बेले देबे धरला को नेक्स्ट होची पिला जदि झाड़ा परिस्रा कला आपण सांगे सांगे चेंज करिवे आइदर आपण व्हाइट कॉटन नैपीज यूज करिवे माने नैपकिन्स यूज करिवे आगरु करिकिना थोइतिबे सॉफ्ट कॉटन कपड़ा रे माने क्लॉथ्स रे किंबा हगीज भी यूज कर पारिबे किंतु डायपर्स यूज कर पारिबे किंतु सॉफ्ट कॉटन व्हाइट कॉटन कपड़ा रे करले आपन सेइथरे स्टेन जणा पड़िबो प्लस सॉफ्ट हेले ता स्किन ता बहुत डेलिकेट थाए पिलार जन्म रो स्किन ता बहुत डेलिकेट थाए सेतिपाई किछि भी असना हेले आपण जानि पारिबे सेथरे पुनी सेई कॉटन कपड़ा आपण सॉफ्ट रहिवा कथा आउ पूरा सुखी थिबा कथा वर्षा दिन रे इवन आपण आयरन करी रखी देबा माने जदी सुखी पारलानी हॉट आयरन रे आयरन करी किना पिला को पिंदेवा कथा जेते थर आउ जेते टाइम थर आउ जेते फ्रिक्वेंटली से झाड़ा की परिस्रा कला संगे संगे नैपीज चेंज करिवे नले नैपी रैशेस हबो आउ से जगह रे आपण चेंज कला परे सॉफ्ट कॉटन रे किंबा सॉफ्ट कॉटन क्लॉथ रे ताको सफा कर देबे झाड़ा किंबा परिस्रा जगहटा आउ नडिया तेल किंबा नैपी रैश क्रीम जदि भी रैशेस हेई नथिबो यू कैन यूज इट एटा यूज करिवे नेक्स्ट होची पिला को केंती ऑयल मसाज करिवे पिलार हाँ नहीं फर्स्ट प्रथमे आगे कहबे अम्बिलिकल कॉर्ड रो जत्न नाही पाखर जत्न नाही सहित आपण लागिया उचित नुहे नाही निजे सुखी किना सेटा झड़ी जीवो झड़ी गला परे ही आपण ऑयल मसाज किंबा किछि करिवे किंतु नाही रे आपण हल्दी लगेबे नै कि निम्ब लगेबे नै कि तेल देबे नै कि किछि देबे नै नले सेठी सब मळी रही इन्फेक्शन हबो जोटा कि अम्बिलिकल सेप्सिस हबो दैट इज ड्रास्टिक माने बहुत डेंजरस फॉर न्यूबॉर्न बेबी अम्बिलिकल सेप्सिस हेले पुणी पिला असुविधा हेई पारे नेक्स्ट कथा होची केंती आपण ऑयल मसाज करिवे नाही पड़ला परे आपण ऑयल मसाज करि परिबे ऑयल मसाज आपण नडिया तेल किंबा एनी बेबी ऑयल रे करि पारंती आउ ऑयल मसाज निश्चित भाव रे आपण निजे करिवे किंबा आपण निज रिलेटिव्स को देबे नहले जदि बाहर लोक कला ऑयल मसाज आपण हल्का रे करिया कथा बेबी रा बोन्स करा बहुत डेलिकेट थाए आउ जबरदस्ती बहुत जोर जोर से ऑयल मसाज निश्चिंत भाव में करिया कथा नुहे नहले बेबी रो हाड़ बहुत डेलिकेट थाए एनी टाइम क्रैक हो जाई पारे सेति आपण डेलिकेटली दिन को थरे किंबा दिथर करि परिबे आउ ऑयल मसाज कला परे प्रिफरेबली 15 रु 30 मिनिट पर 30 मिनिट्स पर
आपण पिला को गाधेई पारंती आउ नाही पड़िबा आगरु गाधेइबेनी केबे भी नाही पड़िबा आगरु आपण स्पंजिंग करिवे स्पंजिंग केंती करिवे ना उषुम पानी रे ते कॉटन केबा कॉटन सॉफ्ट कॉटन क्लॉथ रे स्पंजिंग जस्ट भल किना चुपुड़ी किना स्पंजिंग ता देह हाथ पोछि देई पारिवे नाही पड़ला परे आपण ऑयल मसाज कला परे ताकू गाधेई मध्ये पारिवे गाधे पारिबे आउ सेथरे स्पेशल केयर नेबा कथा गाधे माने बेबी बाथ रे जंती कि साबुन किंबा पानी कान रे पसिया कथा नुहे आउ आखि रे आउ नाक रे पसिया कथा नुहे एटा स्पेशली ता मुंडटा सब बळे उठेई किना गोटे टब रे रखी किना पिला को हेड टा सब बळे अपर साइड रे रखी बेक तलरू ये करिवे मुह पाखरे आपण पोछा पोछी करदेवे आ मुंडटा भी भलरे सफा करदेवे नहले क्राडल कैप हेबार चांस अछि एबे पिलार नख विषय कहबी नख जदि माने जन्म बेल को नख हेइतिबो तेबे नख बहुत डेलिकेट थाए आपण प्रथम 15 दिन की मासे नख काटिबे नाही ता जदि अधिका बढ़िथिबो पोस्ट डेटेड बेबी रे कार बड़ नख थाए आ हाथ हलेला को ता मुहरे किंबा चिक्स रे बाजी स्क्रैच हुए किंबा खंडिया हे जाए सेति पे जदि नख बड़ थिबो तेबे आपण सॉक्स मध्य हाथ रे पिंधे दे पारिबे आउ मासे परे आपण पिलार नख काटी पारिबे आउ फ्रिक्वेंटली जबे आपण फील करिवे पिलार नख बढ़िला एट रेगुलर इंटरवल आपण काटिबे नहले पिलार पुणी नख बड़ी मुह स्क्रैच करिवो किंबा देह स्क्रैच करिवो किंबा नख भितरे नख संधि रे मळी रही ताकू पाटरे पुरई सी मध्य इन्फेक्शन नहीं पारे नेक्स्ट होची अम्बिलिकल कॉर्ड रो कहली देन नेक्स्ट होची टमी टाइम कौन मासे परे पिला को ने मासे नहीं 2 मास परे पिला को आपण टमी टाइम किछि समय पेटई किना सोई पारिबे पेटई किना सोइले तार एडवांटेज होची एक रे तो तार हेड रो कंट्रोल रहइबो प्लस हेड जबे उठेइबो तार ए जो नेक मसल्स अछि नेक मसल्स मध्य तार स्ट्रांग हबो मसल्स रो एक्सरसाइज हबो आउ स्ट्रांग हबो आउ पिला पेटैले भी मध्य बर्पिंग भी तार हबो आउ पिला एक्टिविटी टिके बढ़िबो तो टमी टाइम देई पारिए किंतु टमी टाइम जेबे देबे आपण निश्चिंत भाव में पिला पाखरे रहिबे नहले पिला किछि असुविधा लागिले आपण सेटा अटेंड सांगे सांगे करिया कथा एट ए स्टेज आपण टमी टाइम बहुत समय पाई देबेनी आस्ते आस्ते बढ़ेइबे 2 मिनिट 5 मिनिट 6 मिनिट एंती करी आस्ते आस्ते तार बढ़ेइबे टमी टाइम टा 2 मास परे पिलार आरंभ कर देबा कथा नेक्स्ट न्यूबॉर्न बेबी उपरे बहुत किछि क्रीम समुदाय अप्लाई करिया उचित नुहे क्रीम मध्य माइल्ड रहिबा कथा आउ कम सेंट रहिया कथा नहले बेबी बहुत सेंसिटिव थाए ता स्किन भी बहुत सेंसिटिव थाए ताको ता स्किन बहुत डेलिकेट थाए आउ क्रीम आउ ना डिफरेंट टाइप्स ऑफ क्रीम भी ता ऊपर एक्सपेरिमेंट करिया कथा नुहे माइल्ड जेंटल क्रीम लगेबो किंबा माइल्ड जेंटल ऑयल लगेया कथा आउ सी तार से माने बेसी सेंटेड भी हेबा कथा नुहे नहले बेबी इरिटेबल है कि ना कांदी पारे बस एतिकी ही आउ फ्रेंड्स आजिर वीडियो केमिति लागिला कमेंट सेक्शन को जाए कमेंट करंतु आउ फर्दर एनी डाउट किंबा एनी किछि थिबो जदी आपण कमेंट सेक्शन रे क्वेश्चन छाड़ दियंतु मो ताको आंसर देबा को चेष्टा करिबी आउ फर्दर टॉपिक्स कोन रिलेवेंट एंड कोन यूजफुल आपण को मते कहतु मो सही अनुसार वीडियो करी टिल देन God bless you all and have a nice and safe pregnancy. Thank you all.